Assalamu alaikum viewers. आज इस टॉपिक से यह वारिया इम्पोर्टेंट ये वीडियो विजो अंदस्तान पे यम न वनुक तानत सब्सक्राइब सन चैनल करमस कहीं तस रिक्वेस्ट प्लीज सब्सक्राइब करो सन चैनल बे करो ये वीडियो शेयर क्या यथ मज वारिया इम्पोर्टेंट कथ तह बह वन वो यथ वीडियोस अंदर यथ कन तुम वुचान आज मुख्तलिफ ब्रीड कशीर मज लबन मसलन रिंकल कॉरिडियल वगैरह वगैरह यम फेमस ब्रीड कशीर मज वनकनस तो कम क्या ब्रीड पज रचन अगर अख बिजनेस रिलेट कथ करो इस बिजनेस फैशन मुताबिक यानी कि मार्केट डिमांड हिसाब पकुन मार्केट डिमांड क्या तो तम हिसाब पेवान माल सप्लाई करन यह बिजनेस रूल तो वनकनस अगर कशीर मज सारवियों खतन शीप लगा जरूरत यह मीट पर्पज खतर लगा न कि ब्रीडिंग पर्पज खतर यह मतलब बहुत वन यह कहें मतलब यह गलत अपग्रेडेशन करें अपग्रेडेशन सही मगर अपग्रेडेशन करें तथ जाए सही जाए यूज सपोज अगर ब्रहम तूर मीट दिवान नियर अबाउट 60 kg गे आज यह अपग्रेडेशन करमस कि चोन तूर यह गुन नियर अबाउट 100 kg हर माज सेम पीरियड ऑफ टाइमस मज अत वन अपग्रेडेशन करें बाकी गई नस्ल नव बना तथ बनान ब्रीडिंग मतलब नव ब्रीड इजाद करें सह मतलब मस्ट कशीर मज कहें सह शौकीन खतर मतलब शौक खतर यूज कर सह बिजनेस खतर यूजफुल कहें बिजनेस खतर यह यूजफुल कि वनकनस कशीर मज अगर तुम मानियो 90% क्या यह बह रफली काउंट करान कि 90% मीट पर्पज खतर शीप यूज करना कश्मीरस मज तो वह क्या तुंद मतलब तह क्या पज करुन तह पज करुन अथ मज अपग्रेडेशन कि तुम गो सह ब्रीड नवरावन युस तह कशर पे मीटस मज फायदे दी न कि शोवस मज शो तो गो ठीक पन्ने जाए मगर ये यूज करुन आखिरकार मीट खतर सह क्या नस्ल क्या न मेन मोटिव करो ये यूज कत खतर मीट खतर सह गन क्या वन मीट हिसाब वारिया असल क्वालिटी मज तह मेन चीज बाकी गई नस्ल नवरावन सह मेन हिसाब वेस्ट ऑफ टाइम क्या वनकनस तथ वैल्यू तथ बिजनेसस 2 वहर तथ ब्रीड कहें 2 वहर नी ब्या ब्रीड यह तह अगर अपग्रेडेशन करें सह गई मीट पर्पज खतर करें यूज यह मेन सजेशन बाकी पन पन राय सारवियन तुम हेकि कमेंट सेक्शन मज वनित तुहज क्या राय अत मुताबिक तो बे हमेश दिन अगर कह वोथ कुन बिजनेस मज सह गस पत बेकिस यूथस दिन सह सबक कि यम तमिस फायदे यी न कि सह गस वारे कन्फ्यूज वनकनस हेक न एफोर्ड कर सारी मतलब हाई ब्रीड तीर कहें अगर फायदे तुलन सह तुलान मीट खतर मीटस मज क्या कि रिंकल तूर रचुन या कॉरिडियल तूर रचुन हेक नॉर्मल मेरिनो ते रचित प्लेन वेट हिसाब असल गसान हेक तम हिसाब असल तूर रचित बाकी हेकि तुम पन राय कमेंटन मज वनित तो दियो इजाजत अल्लाह हाफिज।